بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم ناظرین، امید ہے آپ خیریت سے ہوں گے۔ آج میرے ساتھ موجود ہیں محمد سرور مغل صاحب، جو کسی تعارف کے محتاج نہیں ہیں، اور آج ہم آپ کو انتہائی اہم معلومات ان سے لے کر آپ کی نظر کریں گے۔ تو ناظرین، ہم آج بات کریں گے رٹھوہ اریام برج، جو آزاد کشمیر کے لوگوں کے دماغوں کے اندر ایک محور بنا ہوا ہے، اس کے بارے میں معلومات لیں گے، اور یقین ہے کہ وہ ہمیں بہترین قسم کی معلومات فراہم کریں گے، تاکہ لوگوں کے اندر کسی بھی قسم کا جو ابہام ہے وہ دور ہو جائے۔ یہ کب سٹارٹ ہوا، کب مکمل ہوگا، اس کے کیا فائدے ہوں گے، کون کون سے لوگوں کو فائدہ ہوگا، یہ سرور صاحب سے جانیں گے۔ سب سے پہلے محمد سرور صاحب، السلام علیکم۔ وعلیکم السلام جی۔ سرور صاحب، آپ کو خوش آمدید کہتے ہیں۔ شکریہ۔ اچھا سرور صاحب، ذکر کر رہے تھے ہم رٹھوہ اریام برج کے بارے میں، تو رٹھوہ اریام برج کے بارے میں ہم آپ سے اہم معلومات لینا چاہیں گے۔ تو سب سے پہلے آپ ہمیں بتائیں کہ رٹھوہ اریام برج کدھر واقع ہے؟ دیکھیں جی، بسم اللہ الرحمن الرحیم۔ سب سے پہلے آپ کا شکریہ، اور ویورز کا بھی شکریہ۔ بڑی تحقیق کے بعد جو ہے، وہ بڑی انفارمیشن کے بعد جو ہے، میں نے آپ کو کہا تھا کہ میں آپ کو ٹائم دوں گا، تو پوری معلومات لے کر میں ناظرین کے سامنے پیش ہوا ہوں۔ تو گزارش یہ ہے کہ رٹھوہ ہریام پل، یہ دیکھیں میرپور اور اسلام گڑھ کے مڈ میں جو منگلا ڈیم ہے، ٹھیک ہے، اس کے اوپر جو ہے وہ بنایا جا رہا ہے۔ تو دوسرے نمبر پر اگر ہم بات کریں، اس کا جو نام ہے، وہ اس کا نام رٹھوہ ہریام برج کیوں رکھا گیا ہے؟ اب میرپور والی سائڈ کا اگر ہم دیکھیں تو رٹھوہ محمد علی، ٹھیک ہے، اور اسلام گڑھ والی سائڈ کا اگر تذکرہ کیا جائے تو یہاں پر ہوتا تھا ایک گاؤں چک ہریام۔ تو میرپور اور اسلام گڑھ کے درمیان جو دونوں علاقہ جات ہیں، ان کو جوڑ کر رٹھوہ ہریام برج اس کو جو ہے وہ نام دیا گیا ہے۔ بہت اچھی معلومات دی آپ نے، کہ یعنی آپ یہ کہنا چاہ رہے ہیں کہ جی جو میرپور والا جو کنارہ ہے ڈیم کا، اس کنارے پہ واقعہ جو گاؤں ہے اس کا نام ہے رٹھوہ محمد علی، جی اور جو اسلام گڑھ والی سائڈ پہ گاؤں ہے اس کا نام ہے چک ہریام، اور بیچ میں آ گیا منگلا ڈیم۔ منگلا ڈیم کو پل کے ذریعے آپس میں ملانے کے لیے ان دو گاؤں کو پل کی شکل میں جوڑ کر اس پل کا نام رکھا گیا ہے رٹھوہ اریام برج۔ بہت شکریہ سر، آپ نے بہت اچھی معلومات دی ہے۔ دوسرا سر، اس کے بارے میں آپ مجھے بتائیں کہ رٹھوہ اریام برج جو ہے، اس کی تعمیر جو ہے کب شروع ہوئی تھی؟ ہاں جی، بڑا زبردست سوال کیا، اور ہمارے ناظرین کو بھی بڑا بے صبری کے ساتھ انتظار تھا۔ تو ابھی ہم بعد میں اس کا موازنہ بھی میں کر کے دکھاؤں گا۔ یہ آپ کا جو سوال ہے اس کے مطابق تو اس کا جو سن ہے 2008 بنتا ہے، اور اب جو ہے 2025 جا رہا ہے۔ تو اس کو تقریباً شروع ہوئے میرے خیال میں 17 سال کا عرصہ جو ہے وہ بیت چکا ہے۔ تو اب اس کا جو آغاز ہے، کام کا دوبارہ آغاز جو ہے، وہ کچھ امیدیں جو ہیں وہ لگی ہیں کہ رٹھوہ ہریام پل جو ہے وہ انشاءاللہ جلد از جلد کمپلیٹ ہوگا۔ ابھی دیکھتے ہیں کہ کیا ہوتا ہے، لیکن کام جو ہے وہ ہم بڑے پر امید ہیں کہ بڑا تیزی کے ساتھ جاری ہے۔ اچھا سر، سننے میں آیا کہ یہ پل جو ہے آزاد کشمیر کا سب سے یعنی کہ لارجسٹ برج ان آزاد جموں اینڈ کشمیر، تو اس کی لمبائی کتنی ہے؟ ناظرین کی معلومات میں بھی میں اضافہ کروں گا۔ اس کی جو لمبائی ہے وہ 5 کلومیٹر ہے، اور میرے خیال میں یہ آزاد کشمیر کا جو ہے وہ سب سے بڑا پل ہوگا، اور اس کے علاوہ جو ہے وہ پاکستان کے ٹاپ 5 برج میں اس کا شمار جو ہے وہ ہوگا۔ یعنی کہ پاکستان کے بڑے پل میں ان کا شمار ہوگا رٹھوہ اریام برج جی کا۔ جی اچھا سر، دوسرا یہ ہے کہ مجھے یہ بتائیں کہ رٹھوہ اریام برج کی تعمیر آپ کہہ رہے ہیں کہ 2008 میں اس کی سٹارٹنگ ہوئی ہے، جی جی تو اس کی تعمیر میں تاخیر کی وجہ کیا ہو سکتی ہے؟ دیکھیں جی، تاخیر کی جو وجہ ہے، نمبر 1 پر میں یہ بتاتا ہوں کہ ایک تو یہاں پر دریا جہلم جو ہے وہ یہاں سے بہتا ہے نیچے سے، تو جہاں سے ظاہر ہے آپ بھی سمجھتے ہیں کہ جہاں سے پانی گزرتا ہے وہاں دلدل ہو جاتی ہے۔ تو نمبر 1 یہ ہو گیا۔ اب اس دلدل کی وجہ سے جو ہے وہ جو پل کا کام ہے وہ رکا۔ اب مزید جب سال بہ سال جو ہے وہ مہنگائی سے مہنگائی تر ہوتی چلی گئی، مثال کے طور پر میں کہتا ہوں کہ
2025 میں کوई भी काम है तो उसका एक फुट का जो है वो 200 रुपया लेते हैं। अब 2026 के अंदर जो होगा वो मेरे ख्याल में 250 या 300 चला जाएगा। अब हुकूमत पर भी जो है बोझ बढ़ा, फिर इस पुल के ऊपर करप्शन वगैरह भी हुई। मैं इसका जिक्र करना मुनासिब नहीं समझता हूँ, लेकिन हुई। अब ये है कि रेट्स इसमें बड़े, हमारी हुकूमत के पास भी इतने वसाइल नहीं हैं कि वो जो तेज़ी के साथ काम करवाए। बजट टू बजट करवाना मुश्किल, और इसमें जो है ताख़ीर की यही वजूहत हैं। मतलब आप ये कहना चाह रहे हैं कि जी करप्शन और बजट, लेकिन सर उसमें एक बात सुनने में आई है, मैं आपको बताता चलूँ कि जो फंड थे ना वो गवर्नमेंट जो है ना वो उन जो मुतलका जो महकमे थे ना उनको वो जारी कर चुकी थी, लेकिन यह कि उन्होंने ताख़ीरी अरबे करके इसको डिले किया। उसकी वजह सबसे बड़ी वजह तो शायद ये है कि ये लोगों की डिमांड नहीं थी, ये पुल गवर्नमेंट का एक अपना एक मंसूबा था लोगों की सहूलियात के लिए। तो बहरहाल ये है कि हम उम्मीद रखते हैं कि ये पुल इंशाल्लाह जल्द मुकम्मल हो जाएगा। सरवर साहब, आप इस पुल के हवाले से हमें ये बताएं कि ये पुल अल्लाह करे मुकम्मल हो जाएगा तो इसकी वजह से जो सफरी सहूलियात होती हैं, जो रोड डिस्टेंस होता है, जो लोगों का वक्त है, वो कितना बचेगा और कौन कौन से इलाके इससे मुस्तफ़ीद होंगे? जी, बड़ा ज़बरदस्त सवाल किया आपने। देखिए, सबसे पहले तो प्रॉपर मीरपुर के जो लोग हैं उनको बेनिफिट होगा, और मीरपुर के ऐसे लोग हैं जिनकी रिश्तेदारियाँ डिस्ट्रिक्ट कोल्डी के अंदर हैं, पूंछ के अंदर हैं, तो उनको ज़्यादा से ज़्यादा फ़ायदा होगा। और इसमें अगर करीब तरीन शहरों की हम बात करें, तो सबसे ज़्यादा अगर फ़ायदा होगा तो इस्लामगढ़ वालों को, और डडियाल और चकसवारी वालों को होगा, क्योंकि करीब तरीन यही बड़े शहर लगते हैं। अब इसके बाद आए तो कोटली वालों को भी इसका बेनिफिट होगा। कोटली वालों, कोटली खुरेटा नकियाल वालों का जो बेनिफिट होगा, कम अज़ कम 1 घंटे से लेकर 1.5 घंटे का जो सफ़र है वो कम हो जाएगा। तो इनको जो सफरी सहूलियात हैं वो कम वक्त के अंदर जो है दस्तयाब होंगी, और अपनी मंज़िल मकसूद पर जल्दी पहुँचेंगे ये। अच्छा सर, मेरे पॉइंट ऑफ व्यू से एक तो ये है कि लोगों को जो ये टाइम की बचत होगी, लोग बआसानी कोटली से या डडियाल से, इस्लामगढ़ से, सुमानी से, नकियाल से जो मीरपुर या लाहौर की तरफ ट्रैवल करते हैं उनको तकरीबन आधा पौना घंटा या घंटे का सफ़र जो है वो बच जाएगा, टाइम बचेगा उसका। और दूसरा जो मेरा जहन कह रहा है कि जी ये जो अरियाम ब्रिज है, ये चूँकि बिल्कुल मंगला डैम के ऐन ऊपर वाक़या है, इसकी वजह से अगर ये मेरा एक ज़ाती ख्याल है कि टूरिस्ट में भी जो है ना वो फ़ायदा होगा गवर्नमेंट हौज़ात को। आप इसके बारे में क्या कहना अच्छा, चाहेंगे? बड़ा ज़बरदस्त क्वेश्चन आपने किया है। देखें, बिल्कुल हमारे जो लोग हैं यहाँ घूमने के लिए कराची चले जाते हैं समुद्र पर। अब समुद्र में और ये मंगला डैम पर जो रठुआ हरियाम ब्रिज बनाया जा रहा है, इसमें कोई मेरे ख्याल में कोई डिफरेंस इतना नहीं होगा। तो लोग यहाँ पर जो विजिटर हैं वो लाजमी आएंगे, क्योंकि अगर आप पानी के दरमियान खड़े हैं, आपके आगे पीछे चारों तरफ पानी है, तो क्या ही खूबसूरत नज़ारा होगा। और अभी से जो है वो हमारे जो मुला हजरात हैं, कश्तियाँ वगैरह जो चलाने वाले लोग हैं, अभी से जो है, अभी पुल कंप्लीट नहीं हुआ, तो पुल की दोनों अतराफ से जो लोग हैं वो विजिट करने के लिए जाना शुरू हो गया जी है। जी जाना शुरू हो गए, बिल्कुल। अच्छा सर, दूसरा ये बताएं कि अभी उम्मीद लगी हुई है कि ये पुल मुकम्मल हो जाएगा, तो आपके इल्म में कब तक ये पुल मुकम्मल हो जाएगा? हुकूमती नोटिफिकेशन के मुताबिक अगर हम बात करें, या उनकी जो तीफल तसल्लियाँ हैं, और कंपनी को भी जो टाइम दिया हुआ है इन लोगों ने, तो उससे हम उम्मीद करते हैं, और काम जिस तेज़ी के साथ जारी है, वो 2027, 2027, यानी 2 साल में ये कंप्लीट हो जाएगा। अब ये तो 4 माह चले गए, लेकिन यह है कि हम 1.5 साल कह सकते हैं कि 1.5 साल में इंशाल्लाह पुल की जो तामीर है मुकम्मल हो जाएगी। मतलब ये है कि 2024 में इसका जो है नई कंपनी को प्रोजेक्ट मिला, ठेका मिला, और 2027 तक उन्होंने नोटिस लिया कि हम आपके दिए हुए नोटिस के मुताबिक इसको 2027 में कंप्लीट करेंगे। जी जी लेकिन मैं एक चीज़ ऐड करता चलूँ कि चूँकि ये पुल जिस जगह पे वाक़या है ना, वहाँ पे जो पानी की जो सतह, हर वक्त वहाँ पे पानी रहता है, साल के 365 दिन ज़्यादा पानी रहता है। तो जो पुल मुकम्मल हो गया था वहाँ पे तो कभी कभी खुशहाली हो जाती थी, पानी कम हो जाता था। लेकिन अभी चूँकि जो दरिया जेहलम का मबा गुजरता है वहाँ पे जो उसका काम रहना बाकी है, वहाँ पे सुनने में आया कि जी साल के 365 दिन पानी रहता है,
माह सवाए 3 माह के 3 महीने वहाँ पे पानी नहीं होता और 3 माह में काम शुरू होता है। इसका मतलब यह है कि 24, 25, 26 और 27 3 सालों के 9 महीने में यानी कि ये काम मुकम्मल होगा, क्योंकि साल में सिर्फ 3 माह काम होता है। तो इसका मतलब यह है कि 9 महीने अगर बराबर खुश्की हो वहाँ पे, तो अगर साल में 3 माह काम करना पड़े तो ये 2 10 में काम मुकम्मल हो जाएगा। सरवर साहब, आखिरी सवाल मुझे बताएं, उसके बाद हम आपसे चाहेंगे इजाज़त। मुझे बताएं कि बेशुमार कंपनियां यहाँ पे काम करती रही हैं और वो काम आधा छोड़ के भाग गई हैं, कुछ छोड़ गई हैं, कुछ कह रही हैं हमें नुकसान हो रहा है, कुछ कह रही है हमारे पास इक्विपमेंट नहीं है, कुछ कह रही है हमारी मशीनरी जो है यहाँ पे वो काम नहीं कर सकती है, कुछ कह रही है कि हमारे लेबर के पास इतना एक्सपीरियंस नहीं है कि वो पानी में इस तरह की फाउंडेशन बना सकें। तो अभी जिस कंपनी को ठेका मिला उस कंपनी का नाम क्या है? जी, बड़ा इंटरेस्टिंग सवाल, और इस कंपनी पर हमें उम्मीद भी बड़ी है। पाकिस्तान की एक फेमस कंपनी है। हम उम्मीद भी करते हैं इन्होंने जितने भी पाकिस्तान के अंदर इस तरह के जो प्रोजेक्ट्स किए हैं, बड़े ही कमाल किए हैं, खूबसूरत, और अपने टाइम फ्रेम के अंदर जो है वो किए हैं। तो मैं आपको बताता चलूँ, FWO इस कंपनी का नाम है। पाकिस्तान की ये बड़ी फेमस कंपनी है, FWO। मुझे यकीन है हमारी ये मुलाकात और सरवर साहब से ली हुई मालूमात आप तक पहुँचेगी और आपकी मालूमात में इजाफ़ा होगा, आपको पसंद आएगी। मुझे और मोहम्मद सरवर को दें इजाज़त। अल्लाह नगेबान। अल्लाह हाफिज़।